देख ल्यो जी, या छोरी सै, मेरे पति ये दो बाळक सैं, गरीब सा म्हारा ब्योंत सै। ये झोपड़ी बणा गया था इसका बाबू, म्हारा गुजारा करां सां। जे धन मांगो ना तो म्हारे पै धन कोनी, छोरी पढ़ा भतेरी राखी सै। ना ना जी, मैं तो खुद दहेज के खिलाफ सूं। हमने तो पढ़्या लिख्या बाळक चाहिए अर संस्कारी बाळक चाहिए। बस न्यू सै किमे घर बार का किमे काम धाम आता हो, और हम खेती करां हां, उसमें तो इसकी जरूरत ए कोन्या। हम बाबू बेटा संभाल ल्यां हां, हम तो एक चुन्नी उढ़ा के ले जावांगे। आप आला टेम पर तो स्कूटर लिया था, मेरे आला टेम पर भाई एक चुन्नी में ले जावां। न्यू है जी, थारा छोरा कितना पढ़ रह्या है? यो तो जी +2 कर रह्या है, अर पाछे इसका पढ़ाई में घाटे मन था, तो मैं कहा कोई बात ना, अपना भतेरा जमींदारा है, जमींदारा कर लिए ना, कोई दुकानड़ी खुलवा दूंगा। +2 के लिए ITI भी कर रहा हूँ बाबू मैं, सारी बताया कर। फिर के बात होगी, ITI कर रह्या है, कोशिश करदा रहवै, के बेरा। आप तो फौजी आदमी हो अर छोरा थोड़ा पढ़ रह्या थारा। तो कोई बात ना जी, सबका दिमाग एक जैसा थोड़े हो सै। कमा के खाणिया होगा तो कित्ते भी कमा के खा लेगा, नीत अच्छी होणी चाहिए बस। तेरी चाल तो रेहड़ी लवा दे मेरी, तू कमा के खाणिया। तो चुप हो जा। के कहवै है यो बेटा, के? आयो? न्यू कह सै बाबू, देख ल्यो, आप कर ल्यो जो कर। किमे बात पूछणी हो तो पूछ सकै, बेहतर का। देखो, म्हारी छोरी पे काम ना होगा, क्यों? घर तै कॉलेज और कॉलेज तै घर, हमने काम ना करवाया म्हारी छोरी पे। म्हारे तो ये छोरा करे किमे खेत क्यार का, किमे डांगर ढोर का करे तो। म्हारा जी के काम सै? रोटी टुक्का कर दे, बस, बाहर का हम आप संभाल ल्यां हां। अपना चाल की मिंडक पकड़ेगी या काम ना करे तो के करेगा इसका? अरे तो चुप तो रहेगा। रह रहा हूँ चुप मैं तो। बेटा, क्या पढ़ रही है? डबल MA कर रही हूँ अंकल। देख ल्यो जी, जो पूछणा है आड़ै पूछ सको हो। तड़कै न्यू नी अक भाई थारी छोरी नै यो काम ना आवै, थारी छोरी नै यो बोलणा ना आवै। म्हारी छोरी पढ़ी लिखी सै, अर बस या ए चाहवां हां के म्हारी नै दुख ना हो। क्यों अक म्हारी के सिर पै बाप कोनी है, दो भाण भाई सै, मन्नै बड़ा दुख तै पाले है जी। देखो जी, म्हारी बाहण म्हारी लाडली है, इसने कोई परेशानी नहीं होनी चाहिए। खेत कार का काम जी हो कोनी इस पर, रोटी टुक्का आला जी कर देगी, उसमें कोई परेशानी कोनी। ठीक सै बेटा, हमने खेत का काम करवाणा भी के सै, इतनी पढ़ रही सै, जब चाहोगी तो हम तो नौकरी लगवा देंगे। अर किमे काम सिखाणा होगा, धीरे धीरे करके सिखा देंगे, सीख जाएगी। खेत में रोटी तो म्हारा लोग ले गया होगा। मेरा लोग बनने क्यों तैयार हो रहा है? के बात जी, आपका बेटा किमे घणी ए खुसर फुसर करे है, किमे बात हो तो खुल के बता द्यो। कुछ ना जी, यो तो न्यू कह सै, मन्नै लड़की पसंद सै बाबू। ना, किमे बात पूछणी हो तो आजकल जमाना चाल ही रहा है, अक छोरा छोरी आपस में बात कर ले तो बढ़िया रहवै है। काल नै सीधी बात है जी, मैं दो बात करणा चाहूँ इनतै। कर ल्यो। हमने दोनों ने जिंदगी काटणी है, तो हम दोनों ने कोनी काटणी। हाँ, म्हारी तो कट गई बेटा, इब तो बाळकां की जिंदगी बण जावै, ए बढ़िया है। म्हारे विचार मिलेंगे तो ब्याह करांगे, ना मैं कोनी करूँ जी ब्याह। ठीक सै तो। ठीक सै जी, बात कर लेण दो बाळकां नै। जाओ बेटा। आ जा बेटा। चलो। के नाम है जी आपका? गुंजन। नाम तो ठीक ठाक सै तेरा। और के के हॉबी है आपकी? हॉबी ना पूछो, पूरी नहीं कर पाओगे आप। अरे सारी पूरी कर दूंगा, गोड्डे का 40 किल्ले, पंचर बेच दें, के फर्क पड़े? सच्ची में? काचे काटण का मतलब है मन्नै, यो बुड्ढे का करैक्टर ले सै कोई तेरी। फिर तो मैं ब्याह नहीं कर पाऊंगी जी। तो और तेरा काज करवाओगे? ब्याह तो करना ही पड़ेगा, मेरे तै नहीं तो और किसे तै। आप कैसे बावली बावली बात कर रहे हो? काज, ये फलाना ढमकाना, शादी करनी है। कोई बॉयफ्रेंड, कुछ ऐसा चक्कर चाकर तो नहीं है जी आजकल चल रहा है? कोई ड्राम में पाओ, कोई किते पाओ, कोई पहाड़ां पर तै बगा दे। आप तो बेफालतू में चिंता करो हो। मैं तो आप तै जी जान तै प्यार करूँगी। एक बार ब्याह हो जा, फिर अपने छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चे होंगे, आप और मैं। अरे रुक जा खसम। अरे ओ बेटा, कौन है? अरे मन्नै इसका कितने चित्तड़ बोल तोड़े। भाई। अरे। अरे बेटा, बैठो सही आप। ओ बाबू, मैं ब्याह ना करता, मैं कोई भूतनी भातनी आवा है। मामू, दीवार पे छिपकली। हद। मरवा दिया था यो। ए बेटी, इतनी जोर की किलकी मारे करे, हमने सोचा के के कह दिया। क्या मन्ने इसकी बेबे कह दी? बकवास कर रे। गलती हो गई। मैं कोनी बैठता, घरां चालणा पड़ा। ए बेटी, तन्ने तो कती डरा दी। कूट भुगत देगा था। दे ना बाहर। या और 307 लवाओगी। कोई बात ना जी। इसका तो के, तम कटड़ा का मीट बनाया करो। सही कहे जी, हम पहली बार आए और इसा मजाक हो गया। यू तो मजाक था। एक बार सीरियस और करके दिखा दो जी। 61 पा डालिए डर डर में। कोई ना, यो भी मजाक कर रहे थे। तेरी मजाक करने की आदत जा नहीं। बाबू, मैं मजाक नहीं करता हूँ। ओड मौसळ देख्या है, सर के ऊपर टेक के दिया होंदा। छोड़ो जी इन बातां ने, हांसी मजाक बतेरा हो लिया। ये भी न्यू बताओ, हम रिश्ता पक्का समझां? हाँ जी, म्हारी तरफ तै तो रिश्ता पक्का ए सै। हम कोई शुभ मुहूर्त देख के ब्याह कढ़वा दियो और म्हारे ताईं बेरा कर दियो। जा बेटी, मिठाई का डब्बा धरया, ल्या। पक्का करने की। मैं बिहार के लिए आऊंगा, ना फंसाऊंगा नड़। अरे बोल बोल, अरे। ठीक है तो जी, कोई शास्त्री पे दिखा के ना अपना पतरा और कोई शुभ दिन देख के ना आराम बेरा कर दे। हाँ जी, बिल्कुल। कुंडली तो मिलवा ले। अरे मिल जाएगी, तू ब्याह करवा ले। वो रोटी पाणी का करवा दूं मैं, बैठो थम। क्यों तकलीफ करो थे जी, खा के चाले थे हम तो। के बात होगी, इब तो सात पीढ़ी की नीम धरी गई, तो रोटी पाणी तो बणे है म्हारा बनाणा। हाँ, ल्यो, बना ल्यो थोड़ा थोड़ा। चूरमा खाऊंगा। डरे ना बेटा, चूरमा ही बना दूंगी। दूसरी जगह का बोलबाला ना बैठ सके के? सारी ये इच्छा उरे पूरी करे है। इसकी कल की देखी थी, जुण तो रोज मरे ऐसी इसी कल की। अरे ठीक सै, तेरा परथा होण लाग रहा सै, ना तेरी कोई जात भी ना बूझेगा, यो धोला डाढा हो रहा। बाबू, चंगाड़ पर ध्यान दे, किस ढाल की चंगाड़ मारी है, मान जा। अरे सब सही हो जाएगा, तू डट जा। गंडासा में पा दुआओगा तू। क्या मैं ना, मैं तेरा घर खुलवाऊंगा, तेरी जिंदगी सुधरवाऊं हूँ। इसा घर खुलण तै बढ़िया ताला ही ठीक सै। ये भी चुप रहिए तू। चुप ही सूं। खा लिए के मिले वो, कदे रसगुल्ले मांगे, बर्फी मांगे ने। चूरमा खाऊंगा। हौली बोल ले, सुन लेंगे। ठीक सै। एक तो मैं तेरा भलाई की सोचूं हूँ, मन्ने उल्टा सीधा बोल रहा है। घरां बोल ले वो तो अलग बात सै, बाहर आके भी न्यू बोलेगा के, सुन लेते तो। तेरा कान में बोलूं ना, इनके लक्षण ठीक कोनी लागदे मन्ने। ठीक लागे हैं, एक बार ढूंढ बस लेण दे। मड़ी मड़ी दारू की बास आवै थी। हे बाबू। के बात देवर, अड़े क्यों खड़ा है? डर सा लग। डर लग गया? के बात होगी? गुदड़िया का बदमाश था, ये बदमाशी कोनी रही। क्यों डर लग गया? तेरी बहू आ गई जा तो डर लग गया के? उससे तो डर लग गया। की करे रे भाभी, या सुहाग रात की हो है? क्यों, के करेगा जान कने? तू न्यू बता के मैं गिफ्ट वफ्ट लेकर आया के? ना भाभी। बुद्धू ए रह गया तू, गिफ्ट तो लेकर आना चाहिए था। तेरी बहू राजी ना करनी के तने? भाभी, इब लियो। इब के लेकर आवा तू? मेरे तो एक चैन धरी है, वो दे दूंगी तने। इतनी तो समझ होनी चाहिए तेरे में। आज के दिन भी बहू ने रुसाओगा ना, फिर तो रुसी रहेगी। मेरे के आठ ब्याह हो रहे हैं, पहली बार ब्याह होया है, मन्ने बेरा ब्याह के हो है। तो सबके ब्याह पहली बार हुए हैं, दो दो बार किसके होंगे? फिर तने पहले क्यों नहीं बताई गिफ्ट देना इसकी? फिर इतनी समझ तो खुद कर तू। अपना वो कटड़ा वो दे दे, इन्हें के करी चैन का यार? पागल हो लिया। और के? तलाक करवाओगा के? तलाक कर लेगी वो के हो है? बस रहने दे, अपनी बहू ने राजी कर ले जाके ना, वो रुस जाएगी। तन्ने राजी कर ली, तू आप कर दे उसने राजी। रोटियां के टोटे हो जाएंगे तने। रोटी भी कौन देगी मन्ने ब्याह पाछे? तेरी बहू देगी वो। अरे वो पानी मेरे पे मारे, अपनी बहू पे मारे। तू तो मेरा लाड कोड है। देख कदे वा जल जा, सुनती हो कदे। पाटण दे उसका सिलेंडर आके, मैं सौदा कोनी, मन्ने तो शुरू की पसंद कोनी। बाबू ने लठ दे के ब्याह करवा दिया। रहने दे, बात भी तो। ये मन्ने नू बता दे ना, उसके ले जाके के करूँ, के बतलाऊँ उससे मैं? तू एक काम कर, तू जाके कमरे में अर कीर्तन कर ले, और तने के कहूँ इब मैं? ढोलकी दे फिर वो जाई बजाऊँ तो उससे, जबे तो हुआ कीर्तन। इब तो तेरा ब्याह हो गया, इब इस बालक बुद्धि ने ना छोड़ेगे तू। इब तो भाभी तने मेरे ते हिम्मत दे दी। ठीक सै, मैं मेरा आपे खिलाफ थे कर लूँगा। तू किसा टोल टैक्स ला रही आड़े? मैं भीतर ना जाण दियो आपने। मर पड़ की ब्याह होया है, आगे तै हट ले, ना किते खड़म पड़ी पाओगी। हाँ, और किमें, आज का दिन भी घुलना आया हो बस। नू ना पूछता आड़े मैं खड़ी क्यां तै हूँ। हटिए मेरी सस्ती मिठाई। ओहो देवर, आज तेरी बहू की आ गई, तन्ने तेरी भाभी सस्ती मिठाई दिखण लगी के? पर ये सारी बात छोड़, जै वा रसमलाई खाणी है ना, तो किमे रिश्वत देणी पड़ेगी, जिसने नेक कह्या करें। री भाभी, तन्नै के चाहिए ना, मैं यो रहा फोन, तेरा जी करे ना उतने ट्रांसफर मार ले। अच्छा। और आगे तै हट ले। पिन तो बता दे। इसका 1 2 3 4, सीधा हो गया मन्नै मेरी बहू तै प्यार। आगे तै हट ले। गुंजन, ओ गुंजन। हाँ जी। क्या कर रहे हो? कुछ ना, आपका वेट कर रही थी। सच्ची? मोची। मोची ने तो खून पी लिया मेरा। टेलर का नाम था मोची। ब्याह आले लत्ते 18 दिन में दिए हैं। फेर तो पहले कोट पैंट ठा के ल्याया था। ना खोल ले घूंघट ना। पर मन्नै तो न्यू रिवाज सुनी है और फिल्मां में भी यही चीज देखी है कि घूंघट तो पति उठाया करे। घूंघट पति क्या ठावैगा? तो बाहर का होगा ठाण खातर। और क्यों ठावैगा? म्हारा यार, इब ठा दूंगा इसका टेंट सा। ओ बैंगण, टेंट ना ठाणा, घूंघट ठाणा है। घूंघट उठा रहा हूँ। के सै बाबू? अरे खोल दे, घणी बार कोन लाऊं, मैं तो आऊंगा और जाऊंगा बस। ये बुढ़ानी के मेरे पर साग बनवाओगा तू? अरे मेरी घूंट रहेगी भीतर। जाओ। थारी घूंट आला तो आज मेरे बांधना ही पड़ेगा पहले। बाबू, कौन सा अंग्रेजी कीड़ा तेरे? अरे यार, घूंट धरी थी यार, दे दे, मेरा कीड़ा उठ रहा है। क्यों लेट करे? क्यों शर्म बाज रही सै? तन्नै न्यू नहीं बेरा तेरे बाबू और बालक भीतर। अरे तन्नै न्यू बेरा मैं रोज दो पैग ले ल्यूं हूँ चुपचाप, तू क्यों रोला घाल है? ठेके पे माल्टा मार आंदा। अरे माल्टा में तड़के ही ताई बांस आवे है। ले, ऊपर के बीच नीचे बीच, सरक जा। कर ले, कर ले बंद। घूंघट उठा रहा हूँ। किसका कोई गेट खोलिए, वो चुन्नी रह गई मेरे भीतर। बुढ़ानी चुन्नी के लिए फांसी खागी के? दे दो ना एक बार। कोनी। जाओ। के जाऊं? इन्हें बेरा है कोनी भीतर के चल रहा है, कौन सा मैच है? कितनी बार होगी, खोल दियो। खोलूं सूं। के इस चुन्नी के लिए तू फांसी खागी? हे भगवान, अरे मैं सूट का प्रेस करूँ थी, जिब चाहिए थी मन्नै। गोली हो ले। हाँ तो जाऊँ। नगद रुपये ले रही है, और गेट पै खड़ी होगी। ठीक सै, तो जाऊँ। एक एक पीसा उल्टा ले लूंगा। तू जाणै तेरे देवर नै। इब का जा कोई बीच में आ गया ना, साली तलवार के लिए घेटी काट दूंगा। घूंघट उठा रहा हूँ। देवर। के सै? मेरी जुत्ती रह गई भीतर, वे जुत्ती दे दे। बुढ़ानी, किस गेली भाजेगी तू? नंगे पैर पड़े हैं, दे दे ना देवर, क्यों चाले पाड़ रहा है? पहले तो मैं इसकी जुत्ती दे आऊं इस कुत्ती नै। या भी कई वाली गंदा है मारा। बुढ़ानी, किस गेली भाजेगी? भाजूं तो किसे गेला कोना। देखिए, नंगे पैर खड़ी हूँ। सिर मैं मारूंगा दोनों जूती शाम की। नंगे पैर खड़ी कित जागी, पड़ जागी उन्हें। बे, तू मेरी जुत्ती दे दे, चाले ना पाड़े। ये पकड़ ले और गोली हो ले। ओहो, तेरा तो इसा ब्याह होया। ठीक सै। राजी कोनी गई? मैं तो राजी सूं, आपने राजी बोल लिया कर। राजी बोलण वाले काम करो, लठ दे रखे। बस। तेरे गेला इसा ही होना चाहिए। हे देवी, आप विश्राम कर लो। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। कित गई भाई? अरे बिन्नू, ओ बिन्नू। बाबू, के तकलीफ सै? अरे, अड़ै मेरी एक रम की बोतल धरी थी, कित गई? के करे अभी उड़ै? के करूंगा, तन्नै बेरा कोनी, दो घूंट मार ल्यूं हूँ। रोज का काम हो रहा तेरा, नई नई बहू घर आई सै। अरे तो मैं कौन से ठेके पर तै ल्याऊं हूँ, कैंटीन में तै ल्याऊं हूँ, सारा भेद आ जाएगा इसनै, दारू दूरू की बात ना करे और जाके रोटी खा के पड़ जा। अरे मैं चुप चाला ले ल्यूं, किसे नै ना बेरा पाटण दूं। मन्नै बेरा कितना चुप रह दारू पिया पाछै तू। मन्नै कोनी बेरा तेरी बोतल कित गई। मैं पहले ब्याह में दुखी होया हांडू हूँ। बस हो लिया दो ही दिन में ढीला। अरे 500-600 का नुकसान करवाओगे थम और क्या मन्नै, मन्नै ठेके पर तै ल्याणी पड़ेगी। ब्याह में कोई जिम्मेवारी निभाई थी के दो दिन में ब्याह गया, अर बेरा उड़ै पी कुरड़िया पर लोटदा हांडै था। अरे तू किमे करे, ईब काम की बात करे न तू, दारू ले रह्या है, तन्ने धरी सै। मैं ठेकेदार सूं के, दारू ले रहा हूँ, मैं ठेका पे लाग रहा सूं। शर्म बाज रही तेरी कती। कोन्या। आठ होगा बुढ़ापा में, आराम तै रह लिए इब। अरे मैं थमने किमे कहता है कोन्या। अरे मैं तो मेरी पी की लुंगी डांस करे तू। मन्ने कदे लुंगी डांस करया ना, अपने पी की खाटली में पड़ जाऊंगा। मन्ने बेरा है तू कोन्या दे, तन्ने ही लकोई होया। काल रात ना दारू पी गई, मेरी सासू ने कभी कभी बोला था, उसने सुन ली, मान जा, इलाज कर देगी तेरा वा। किधर है? काल रात में छात के ऊपर रोशनी लव you बोला था। ठीक सै, मैं जाऊं। ना, क्या ना जा, लुंगाड़ा। बेरा ना किस घर में पैदा हो गया। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हे प्रभु! हे प्रभु! हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गुंजन? हाँ बेबी। बेबी तो ठीक सै, यू की करे है? तू भी पी ले। बड़े बदतमीज हो आप तो। बेबी, अब अभी बेरा लगा आपने। हम तुम एक कमरे में बंद हो। कमरे में कुछ होया तो कोनी, अर मन्ने नू लागे है, इब हो भी कोनी। बाबू इस बात तो नाम है। घर में दो दो बेवड़े के उठे आ रहे। अरे बेबी, अब होगा ना। ये कुछ कोनी हो। तू इसने पी अर झूम जा। बाबू तो दारू तो नाडा क्या का बाबू? बाबू की बस, बस, बाबू कमी कोनी कहता बेचारा, छोड़ दे इस गिलास में। चल पहलवान, सोवांगे। ना। ना, उठ ले। नींद नहीं आ रही मुझे। नींद आपे आ जाएगी, उठ ले। किधर चल लगा? बेड पे। पैक ना दर्द दे। तुम कमरे में बंद, हाँ, टेंशन ना ले। एक बार बेड पकड़िए। बाबू। ना, मैं कोनी तेरा बाबू, बाबू, बाबू बाहर जा और बाबू का नाम बिना बाबू। ऊपर ना सरक ले, बेवड़ी। के समस्या गलवा दी। नाटू था बाबू। बाबू ते नाट्या था मैं, मेरा कोनी पसंद। दारू की बास भी आवे। बुड्ढा ने कौन सा जन्म का बैर काढ़ा मेरे के लिए। लाश की लाश से सरकदी भी कोनी। पी गई उसकी दारू भी, वो भी कोरोना हुआ 3 दिन ही। डार्लिंग, कुछ बोल रहे हो? बोलण जोगा तन्ने छोड़्या तो कोनी। मैं देसी मोलड़ आदमी, जमींदारा करणिया। के बे आ गया मेरे यो? दारू भी अंग्रेजी पीवे बुआ। अब पड़ जा। बाबू, रोए क्यों? अरे बाबू बाहर से बेल राड, गुदड़े भी मुत्ते की तो तू। ले बेटी भाई, मैं किसान आदमी था, मेरे के के सपने थे, चूल्हे की रोटी बना बना खुआओगी, बेवड़ी लुगाई आ गई, ले बैठे गया तो भाई। मैं तो तेरा ऐश्वर्या राय आ गई बेबी। ये बड़े हाथ, चली जा। तर, तर करा। ना। तू तो के कौन जा, पड़ जा। बाबू, ओ बाबू, कड़ा गया? बाबू किस है? आड़े होगा बाबू, के बात होगी? काम था बाबू ते। बाबू ते काम था? फिर इस तरह क्यों रुक्के मारे है कि बिजली पड़ गई? टेंशन हो रही है, दिमाग खराब ना करे, बाबू किस बता दे। तेरे भी टेंशन होवे के? होवे से मेरे भी, मैं भी इंसान हूँ। अरे, क्या हो गया? क्यों रुक्के मार ला रहा है? काम था बाबू। बता, क्या काम था? मैं घर छोड़ के जाऊँ। हैं? हाँ। छोड़ के जाऊँ हूँ? अरे, क्या बात भी हुई होगी? बात तो बस बताना जोगी है कोनी बाबू। तो न्यू किस तरह बोल रहा है? किमे बात बताओगा जब तो उसका समाधान करांगे। बेवड़ी बहू ल्या दी, ये समाधान बताओगे। अरे ना, बेरा पाट गया तो बेइज्जती होगी, घर में सारा के लिए रिश्ते खराब करवा देंगे। मैं तो इन्हें बाहर लेके चले जाऊँ। बाबू, मेरी लगी नौकरी और मैं जाऊँ चंडीगढ़। अरे बालकां ने भी लेके जाना तेरे गेल। फिर या तो अच्छी बात से बाबू। या तो बढ़िया है बात से, हम तो डर गए थे, मखा भाई के हो गया, रूस क्यों गया छोरा? मन्ने बेरा किसी अच्छी है। अरे या तो भागां वाली बहू आ गई भाई, देख बहू आंदे नौकरी भी लाग गई, ना हांडा था गाला में डग डग करता। और देवर, कितनी बढ़िया बात सुनाई है तने तो, मीठा मुंह और करवाना पड़ेगा तने तो इब। हाँ, रहण दे, मैं बनाऊंगी हलवा, वो भी जम्मा स्वाद। छिपकली की छोटी प्रजाति, रसोई में भाज ले, ना खुआ दूंगा मीठा। ठीक है बाबू, मैं भी जावां और ट्रेन का भी टाइम हो लिया हमारा। अच्छा जी, हनीमून पे चलना आप? हाँ, तो बाबू खड़ा है, तो तुम्हें तो मुंह संभाल के बोल ले। अरे ठीक से भाई, नौकरी लागी तो जाणा तो पड़ेगा। न्यू करो, अपने घर ते दाल दूल और आटा उटा घाल लियो। ना, मैं तो मेरा उड़े मोल ले लूंगा, मेरी दो तनखा पहले खत्म आ ली। देवर, किसी बात करो। बाबू, एक काम करां, हाँ, एक टाइम की रोटी बना के घाल द्यां, है ना? रोटी बना के घाल दो बेटी, अर किमे दाल दूल सै अर किमे अपना सब्जी सुब्जी अपनी। बाबू, मन्ने कह दी ना, मैं किमे कोनी लेके जाऊं, मैं जाऊं। अरे। वारो है। ठीक सै बेटा। ठीक सै। राजी राजी। जांदे जांदे रोला नहीं करया करें। अर ताम पो ल्यो और खा ल्यो थारा। ठीक। और बैग ठा ल्या, साइड दे। इतना छोह में आण की तो कोई बात ही कोनी। चाले, आजा, काम करांगे अपन। मन्ने बेरा छोह में आण की बात सै के ना, अपना काम कर लो। बीच में सरपंच ना बण्या करो बाबू के मेरे। अरे राजी राजी जा बेटा, नौकरी लागी सै, हैं? राजी राजी जाऊं बाबू। हे भगवान, बढ़िया सुण ली छोरे की। मेरी भी टेंशन खत्म। देवर के तो तेवर बदल गए। हाँ, बदल गए मेरे तेवर, चल, कबाड़ की दुकान। इसका स्वभाव है। बैग ठा ले मेरे, खो बैठ की चालेगी। उसने फोन करते, सुरते आले छोरे ने, वो छोड़ आवेगा थामने अड्डे ताईं। मैं बाबू इसा लैंडलाइन करूंगा कि मैं सुन लेगा, बैठक में हो ले अपना। हाँ, तू बता के कहो थी? कहने जोगी है तू? बाबू ने बचा लेण दे। किसका चालण दूं? सरक जा यार बुड्ढे। श्याणा, मैंने कहूँ थी बाबू की ब्रांडी तो ले लेते। ओ जा, चुप चाली सकली, ब्रांडी का चक्कर में ढूंढ छुटण लाग रहा है, उड़ै गट लिए के कितना गटेगी। चलो तो फिर। दोनों बैग ठा ले, मैं हाथ में छोड़ दे, कोसा देख लेगा, किमे शर्म भी कर ले, दारू दारू के चक्कर में पड़ी रह।